80 बरस के रहली दुनिया अब दुल्हनिया भइली। एक राजा के 7 गो बेटा रहना, 6 के बियाह हो गई हल, 7वां के बियाह नहीं भइल हल। वो छोटका लड़का एक दिन अपने छोटकी भौजाई से पानी मांग लेवा। ए भौजी, अरे तनी एक गिलास पानी देबू पिए के। ए तने में तब भौजैया कदहिया जर गई और कहलिस का महाराज, अरे छोटकी भौजाई, आ छोटकी भौजाई, आ छोटकी भौजाई, अमर लेबा में हनवान के छोटी भौजाई। अमर लेबा में हनवान के छोटी भौजाई। छोटी भौजाई हो, छोटी भौजाई, मरले बा में हनवान के छोटी भौजाई। केहू के बाप के नौकर नहीं, सब कर कहल बजाई, सब कर कहल बजाई। दिन भर तुहरे लगे पियसिया, दिन भर तुहरे लगे पियसिया। रानी पद्मिनी के लावा पानिया पियाई, मरले बा में हनुमान के छोटी भौजाई। राजकुमार कहले बा, हे भौजी, अरे ऐसा कहतारू तो आज से यह घर के अन्न और पानी क्रिया बा। जब तक रानी पद्मिनी के नाई पाई तब तक वापस से घर में आई नहीं। वो राजकुमार अपने मंत्री के लड़का के अपने साथ में ले ले बा, कहे से वो मंत्री के लड़का से बड़ा कड़ा दोस्ती रहल। 2 गो घोड़ा तैयार कैले बाने, आ एक एक घोड़ा पर एक एक लोग सवार भइल बाने और चल रहे बाना रानी पद्मिनी के खोजे खातिर। अरे संगवा में लियले रामा, अरे मंत्री के लाला नामा हो, मंत्री के लाला नामा रामा, मंत्री के लाला नामा हो। अरे रामा रानी बादामावत खोजन जाल में। चलत चलत रामा सामा होई गई लगो। सामा होई गई रामा, सामा होई गई लगो। अरे राम गई ना एगो बगिया दिखाई। देखा चलते चलाते शाम हो गई बा, अंधार होए लगल बा।
सामने एक बागी दिखाई बा, बहुत बड़ा बागीचा रहल, चारों तरफ से छरदवाली लगल रहल, ओमे गेट लगल रहल, लेकिन ई गेटवा खुलल रहल। राजकुमार कहना यही बगीचा में आज रात बिता रहल जाई। मंत्री का लड़का कहना हमें तो कुछ गड़बड़ लागता। राजकुमार कहना झूठ है डेरा थवा। वो बगीचा के अंदर दोनों घुड़सवार घुस गए बने, लेकिन अंदर में जाते भर में वो फटकवा अपने आप बंद हो गई। मंत्री का लड़का कहने अरे बाप रे बाप बड़ा धोखा भई, ये अपने आप जब फाटक बंद हो गई हमन पचने हमन से निकलल कैसे जाई। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, पर आफत में पारना, अरे बाप रे बाप। मंत्री का लड़का कहत हम पहले कहत हनी कोनो धोखा लगता। राजकुमार कहला उ सब बात छोड़ा, आगे सोचा अब का करी जा। लेकिन उन लोग कहीं का महाराज, अरे घोड़ा बनल पेड़ के नीचे ऊपर तब चढ़ गई न। घोड़ा बनल पेड़ के नीचे ऊपर तब चढ़ गई न। धीरे धीरे रात बितल बाजा धी रात जब भइल पहले परियन के दाना, अरे बाप रे बाप। आधी रात का समय भइल बा, आकाश मार्ग से और परी लोग लगली वही बगीचा में उतरे खातिर। अरे कर सजावट वह बगिया के रतिये में दिन भइल। कर सजावट वह बगिया के रतिये में दिन भइल। सोने का सिंहासन नीचे बिस्तर सबे बिछाओ, रानी बैठे सिंहासन, अरे बाप रे बाप। लेकिन देखा जा आकाश मार्ग से परी लोग आई बड़ी और ऐसन वो बागीचा के अंदर या जोड़ कई धरे बाड़ी। रतिये में दिन हो गई बा। यह राजकुमार और उनका दोस्त वही पेड़े परे छिपल बने। कहना इतना देखा तारी बड़ा धोखा हो गई बा। यह परी लोग नीचे खूब बढ़िया से कालीन बिछा धरे बाड़ी, सजावट कई धरे बाड़ी। ऊपर से एक सोने का सिंहासन आवता, एक किनारे सोने का सिंहासन लग गई बा और जो परियन के राजकुमारी रहल और वही सोने के सिंहासन पर बैठ गई। एक परी के इशारा कैले बा जाय के उधर पेड़े परे राजकुमार बैठल बा, ओके बुला ले आवा। परी जब धीरे धीरे वही पेड़ के तरफ जाए लगल और वही पेड़े परे बैठल दोनों मितवा लगल। मने मन सोचे देखा ताकि ऊपरी हमने के तरफ आवत या अब कुछ दाल में काला लगत बा। अरे पवली आदेशा गईली राजा के समनवा राम, आ देखल कुमार कांपे लगल परना राम। मने मन सोचे लगा कैली मिठाई रामा बाचिना परना राम। कैली मिठाई रामा बाचिना परना राम। केहू ना
लागत हमने के तरफ आवत या हमन के देख ही गई लिया। अब मालूम होत बा हमन के जान बची नहीं। अब परी वही पेड़ के नीचे आ गई, इशारा करके लगल वह राजकुमार के बुलावे, जल्दी से पेड़े पर से उतर जावा। हे राजकुमार, हमार महारानी याद कैले बड़ी, जल्दी से पेड़े पर से उतर जावा। राजकुमार सोचत अबे अब तक मालूम हो गई जान बचे वाला नहीं बा। हिलत कांपत का पेड़े पर से उतरल मना अब वो परी के साथ में और जाई के वह राजकुमारी के पास में पहुंचल बने। अरे ने देखते भर में राजकुमारी अपने सिंहासन से उठ गई लिया। अरे राजकुमार का हाथ पकड़ के ले जाए कि अपने बगले में बैठाई रहे बा। बोला लिया, हे राजकुमार, बहुत दिन से यही तलाश में रही कि कहियो राजकुमारी आई और हमारे साथे बियाह करी, लेकिन कहले काबा महाराज, बियाह हवाए बालाम, अब बियाह हवाए बालाम, हमारा से काइला बियाह हवाए बालाम, हमारा से काइला। जो हता रहली हम तोहरी डगरिया, तोहरी डगरिया रामा, तोहरी डगरिया। धैर्य रही तोहरा पर निगाहवा ए बालम, हमरा से कइला बियाहवा ए बालम, हमरा से कइला। राजकुमार कहत ये तो नहीं हो पाई, लेकिन परियन का राजकुमारी करी सगिर काहे नहीं हो पाई। लेकिन राजकुमार कहने का महाराज, अरे लागल धियानमा हो, लागल धियानमा, पद्मिनी रानी पर लागल धियानमा, पद्मिनी रानी पर लागल धियानमा। धियानामा पद्मिनी रानी पर लागल धियानामा। जब तक रानी के साथ नहीं है, वापस जा बनाई खैली कसमावा, पद्मिनी रानी पर लागल धियानामा। राजकुमारी कहती अगर तू कसम खैले वाला तोहार हम कसम पूरब नहीं, लेकिन पद्मिनी रानी के लैले के बाद में तू वादा करा कि हमके छोड़ के जाइबा नहीं, हमें साथ में लेके जाइबा। राजकुमार कहले तो हो ही सकल है, हमन कोनो बड़ी भारी बात नहीं बा। राजकुमारी कहले बा, लेकिन तू जाना तारा पद्मिनी रानी कहाँ मिली। राजकुमार कहना हमके तो वही बतिया मालूम नहीं बा। तू राजकुमारी बतावत या महाराज, सागर पार एगो सनल दीप नगरी, भूतवा पीछा सवा के उहवा ठिकानावा, पद्मिनी रानी पर लागल धियानामा। हर बीच में परी एगो जादू का नगरी, जदुआ चला के बनाई है सुगनावा, पद्मिनी रानी पर लागल धियानामा। राजकुमार कहना बाप रे बाप, तब तक देखा तनी वहां पहुंची नहीं पाई। राजकुमारी कही तू चिंता न करा, अहि अंगूठी तोरे अंगुली में डाल देता नहीं, जब तक अंगुरी में रही अंगूठी, जब तक अंगुली में रही अंगूठी,
यथा बतिया वो राजकुमारी समझा देले बा कि चारों तरफ से समुद्र के बीच में सिंगल द्वीप नगरी बा और वही का राजकुमारी पद्मिनी रानी बा। लेकिन समुद्र कैसो के पार हो जाई तो नगर के चारों तरफ पिचासन का घेरा बा और केहू के पास जाइए तो जिंदा छोड़िए नहीं। एकरे बीच में रास्ते में जादू का नगरी पर जाई, पहले तो जादू के नगरी से केहू बच नहीं पावाला। लेकिन तू चिंता न करा, ये अंगूठी तोरे उंगली में डाल देता रही, जब तक कि अंगूठी तोरे उंगली में रही कौनो जादू काम नहीं करी। यह इतना बतिया समझाई के रानी और राजकुमार के छुट्टी देले बा। और राजकुमार अइला अपने मितवा लगे पहुंचल बड़े जो पेड़े परे मंत्री का लड़का बैठल रहल। और वहाँ से वो परियन के बाजार सब खत्म भइल बा, अपने अपने धाम के लोग गइल बारी और सवेरा भइल बा। राजकुमार कहले का महाराज भोर भइल तब दोनों मितरे रहिया लिहन सिधाई, रहिया लिहन सिधाई। चलते चलते बहुत दूर निकल गए बा, दोपहरिया हो गई बा। सब एक नगर दिखाई देत बा। राजकुमार के जो मितवा रहा कहता है बीते या नगरी में गईले को कोशिश न करा, हमारे पे बाहर निकल चली कहीं है ने जादू का नगरी हो। राजकुमार कहना तू झूठा डेराला रे, बाहर बाहर तो बहुत चल गई, कहीं नगर भी देखा चल जा। अरे वो नगरी में जाके पहुंचल सुघर फूलवारी एगो गईले लाउकाई, मरले बा में हनुमान के छोटी भौजाई। वो फुलवारी में जाके दोनों मीता पहुंचल बने। राजकुमार घोड़ा से उतर गई माने और वहीं लगने आराम करे। और इतने में सामने से बुढ़िया आवतिया और कारण कई के लागल रोवे और रोवते रोवते आय के राजकुमार के गोड़वा छान के बहरा गईया। लेकिन बोलल का बा महाराज भुलाई लड़ाला लिहाला नहीं हो बारी। सुखारी हो सा हरी बनाही छोड़ मैं बबुआ या बनाही छोड़ मैं बबुआ तोहारो पहिले तू चल बाय बबुआ घरा के हो भी तारी। राजकुमार कहा हे बुढ़िया माई, अरे तू काहे खातिर रोवत तारू? का तोहार लड़का गायब हो गई बा? अरे हम तोहार लड़का नहीं होई, हमार गोड़वा छोड़ दे। बुढ़िया कहतिया ना हम तोके छोड़ब नहीं, अब पहले तू चला हमरे घर में। वह बुढ़िया से अपन जान छोड़ावे खातिर उ राजकुमार और बुढ़िया के संगे संगे आ जाए के घरवा में हल गई मने। लेकिन घरवा में हलते भर में घरवा का फाटक बंद हो गई। राजकुमार के जौन मितवा रहल बेचारा 1 घंटा 2 घंटा 4 घंटा अगोरत अगोरत जाए के दरवाजा पीट पीट गोहरावत हमें अपने मीता के, लेकिन कोनो पता नहीं लगता और ना ही तो दरवाजा खुलता। लेकिन अंदरमा का होत बा
राजकुमार है बाती के सोच नहीं पावतन। अरे जौने समैया में हौहार के बुढ़िया राजकुमार के पकड़ ले रहल, अब वही समैया में हथवा में से अंगूठिया निकाल ले रहल, लेकिन अंदर वहां गईले पड़े। अब राजकुमार का कोनो जोड़ नहीं चलता, लेकिन वो बुढ़िया कैलिस का महाराज 80 बरस के रहली बुढ़िया अब दुल्हनिया भइली। 80 बरस के रहली बुढ़िया अब दुल्हनिया भइली ना। लालन पर जादुआ बिहली माछी बनाई। ओ हमी के मरले वालई का पर जादुआ देहली माछी बनाई हो ना। रतिया असली रूपवा मेला के, रतिया में असली रूप मेला के आपन मनसा बतवली। राजकुमार जब इतना बतिया सुन ले बना तो ना हमारे साथ बड़ा भारी धोखा कैलू। रतिया में असली रूप मेला के आपन मनसा बताई दिहली ना। रानी पद्मिनी के रहनी तलसवा में सनवा में धोखवा कमई। राजकुमार कहले बा हे जादूगरनी हम बुझ नहीं पवतनी जादूगरनी हूँ। हम तो चलल हनी रानी पद्मिनी के तलाश में, लेकिन हमारे साथ तू बड़ा धोखा कैले बाड़ू और हमके छुट्टी दे दे। जादूगरनी कहलिस अगर तू कसम खा के चलो बड़ा रानी पद्मिनी खातिर तो हम तोहर कसम नहीं तोड़ा, लेकिन हमसे वादा करा कि वह से जब ओके लेके वापिस आईबा तो हमके छोड़बा नहीं, हमने साथ में लेके जाबा। राजकुमार कहले हमें कोनो बड़ी भारी बात नहीं बा, रानी पद्मिनी के लेके आई ओकरे साथ में तुम के लेके चलब। वो जादूगरनी कहले बा कि संगल द्वीप में पहुंचबा तो वहाँ राक्षस तो के छोड़िया नहीं। यह नाते से है 2 बाल ले, एक बाल काला बा एके जला देबा तो राक्षसन के फौज तैयार हो जाई। मौके पर काम आई है सफेद बाल बा एके जला देबा तो देवता लोगन के फौज आ जाई सामने और मौके पर एक काम दे। तब तक सवेरा हो गई बा और दोनों बाल लेके राजकुमार जब गेट के बाहर भइल बाटे, आऊ जब राजकुमार का मितवा रहलू बेचारा हमेशा वही गेट पर निगाह लगौले रहल। जब देखलस राजकुमार के आत्मा गदगद हो गई, हमार मीते सकुशल वापिस आवत आने। वह जादू नगरी से दोनों मितवा चलल माने। चलते चलते शाम हो गई बा, एक साधु के आश्रम में पहुंचल बाने और वहाँ भोजन कैले के बाद में साधु बाबा के साथ में दोनों मिता बैठल बाने, अपन समस्या सुनौले बाने। लेकिन साधु बाबा कहने का महाराज कहना समझाई कहना समझाई, साधु बाबा कहने समझाई। कहना समझाई साधु बाबा कहने समझाई। वह नगरी में सचवन के डेरा, देखते भर में उदी है मुआई, साधु बाबा कहले समझाई। साधु बाबा राजकुमार के भभूति दे बा, अरे खैबा भभूतिया या लोक हो तोहरा के
तब जइबा ए ललनवा। अरे खइबई भभूतिया तब जइबा लौकाई, साधु बाबा कहल समझाई। भभूति दहले बाटे साधु बाबा, कहना एक भभूति खा ले बा तो तोके केहू देख ना पाई, तू सबके देखबा। लेकिन है दूसर का भभूति जब खा ले बा तो तोके सब देखे लागी। लेकिन एक बड़े ख्याल से खैया, अना कहीं छतवे देख जाइए तो तोके मुंगाई दी है। वहां से लोग विदा भइल बाना। चलते चलते शाम हो गई बा और एक पेड़े तरे अपन डेरा गिरा दहले बाना। और रात में मंत्री का लड़का तो सूत गई ना, लेकिन राजकुमार के हाई नाई लगल रहल। आओ पेड़वा परे तोता मैना दोनों बैठल ना। आधी रात जब भइल बा तोता अपने मैना से कहता, हे मैना अरे कुछ तनी सुनावा। लेकिन मैना कहतिया, आप बीती सुनाई कि पर बीती सुनाई। तोता कहना, अरे आप बीती तो हरदम देखल जात बा, पर बीती सुनावा। लेकिन मैना कैसे सुनावतिया महाराज। अरे राजा कह करी नवा सुगना, अरे गैली बे माराई। राजा के करी नवा सुगना, गैली बे माराई। कौनो रुपैया कैले काम नाही आई। कौनो रुपैया कैले काम नाही आई। नगर में ढिढोरा हो राजा दिहल लगाई। नगर में ढिढोरा राजा दिहल लगवाई। जे करी करीना बियाही ले जाई। मेरा बात सोरिया केहू घिस के देखिया। सागरो बीमारिया न कर ठीक हो जाई। ई बतिया राजकुमार सुनी रहे बाना। अपने तरवरिया से पेड़वा के जरिया थोड़े खोद के और छाल ले रहे बाना। होत सवेरे हो राजा के दरबार में पहुंच गई बने। और वहाँ घिस के पिया दे। राजकुमारी जिंदा हो गई। राजा ब्याह कल चले, आधा राज देहल चले अपने कौल करार के हिसाब से। लेकिन राजकुमार बता देले बा, हम चलो बारी रानी पद्मिनी के आने खातिर। राजा कहले कौनो बात नहीं बा, वह से वापिस आइया, हमारे बिटिया से शादी करके चाहे यहाँ रहिया और चाहे अपने घरे लेके जाइया साथ में। वहां से दोनों मितवे चल रहे बाना। लेकिन अब सागर के नजदीक में आ गए बाना, शाम हो गई बा। और रास्ते में एक साधु का कुटी मिलल और साधु के कुटिया पर रात विश्राम कैले बाना। और वहाँ साधु बाबा से अपन सब समस्या बतौले बाना। लेकिन सवेरा भई तो साधु बाबा कैले का, अरे दिया न खड़ंगा ए रामा, अरे बाबा ते ही छाना हो। बाबा ते ही छना ए रामा, बाबा ते ही छना।
सागर परमाए लालन पाहिरी खड़ाना रामा रामा अरे राम सागर नहीं तुहा के डुबाई सवेरा भइल बा आ वहां से दोनों मितवा विदाई लेने बाड़ा लेकिन सागर के किनारे पहुंचल बाड़े तो खड़ा के जोड़ी मिलल बा। राजकुमार अपने दोस्त के वही सागर के किनारे छोड़ देले बाड़ा और ये अपने खड़ाऊ पैर के सागर में जाता ना महाराज। दिनों रात के सफर में लड़का सागर पार हो जाई सागर पार हो जाई। अरे जब दानों के पहरा देखल लड़का जाके संगलदीप नगर के किनारे पहुंच गई बा वहां दानों के पहरा लगल रहल। अरे जब दानों के पहरा देखल काला बाल दिहला लड़का हवा जराई मोर दिस में हनुमान के छोटी भौजाई। तो पिशाचन का एकदम फौज तैयार हो गई और फौज इतना अधिक रहल इतना शक्तिशाली रहल कि नगर के किनारे जो पिचासन के रखवारी लगल रहल वो पिचासन के फौज मार के एकदम खत्म कर डालस। हर राजकुमार वो भभूति खा ले बाना और नगर में घूमे लगना उन्हें केहू नहीं देखत बा लेकिन नगर के सारा हाल चाल देखे लगना। यहाँ तक कि रानी के महल देखने और रानी के महल में जाके रानी के भी देख लेना आत्मा गदगद हो गई। रानी के देख के वहां से चल आई बना और जो सफेद बाल रहल ओके जरौले बना और देवतन के जब फौज तैयार भइल बा कहना हमके एक खूब बढ़िया जहाज ये समुद्र में तैयार करा और जहाज एकदम हीरा जवाहरात सोना चांदी के जेवर से सब एकदम कस दे। देवता लोग तैयारी कर दे माना और जेवर के कुछ जेवर ले लेने वाला राजकुमार जौने के जोड़ा नहीं मिले वाला बा। एक घोड़े के अगर पायल बा तो दूसर का घोड़े के मिले वाला नहीं बा। एक काने के अगर मिले वाला बा तो दूसर का काने के मिले वाला नहीं बा। यही तरह से तमाम जेवर बांध के आले जाए के रानी के महल में पहुंचल बानी। रानी के जब मालूम भइल बा कोनो जेवर वाला आइल बा तो रानी अपने पास में वो जेवर वाले के बुलौले बा और लगल उनसे हाल चाल पूछे कैसे हवा कहाँ कर रहे वाला हो तो हर काम का बा। लेकिन राजकुमार बतावत कैसे बाना महाराज। अरे हीरा मन कहाई व्यापारी हम सोनारा असर गवा करीला रोजी गार हो। वह व्यापार लेके यही राउर नगरी और बन सब जेवर तई यार बाबू रहवा हो बन सब जेवर तई यार वह व्यापार लेके यही राउर नगरी सब जेवर तई यार। जवान गहनवा रानी बीनी बीनी धैली रामा कौनो कजोड़ी ना देखाय हो। एक बेर जाके रानी जहाजिया पर देखू ले
देखी ले तू। हीरावन के बान भंडार मोरी रानी हो, हीरावन के बान भंडार हो। एक बेर जाके रानी जहाजी पर देखी ले तू, हीरावन के बान भंडार हो। इतना बतिया जब रानी सुन ले बारी, लगली सन को चाहे बाप रे बाप हम वहां कैसे जाएं। लेकिन जेवर के मोह माया ऐसा होला नारी जाति के लिए क्यों भुलवाई देला। जेवर के मोह माया में आखिरकार दूसरे दिन रानी वहां से चल देले बारी। वो सागर में जहाँ जहाज खड़ा रहल राजकुमार का, वहां जाके पहुंचा तारी त भाई का महाराज। अरे जहाजिया में जाई, जहाजिया में जाई, पहुंचे रानी जहाजिया में जाई। पहुंचे रानी जहाजिया में जाई। जेवर उलटी पलटी के देखें, अपने मनवा कर लिया लगाई, रानी पहुंचे जहाजिया में जाई। ऐसे ऐसे ज्यादा समय बीत गया बा, रानी के याद आइल ढेर समय बीतल। ओ रानी के याद आइल बहुत देर बीतल। अब हम अपने महलिया में जाई, पहुंचल रानी जहाजिया में जाई। रानी के याद पड़ल, कल से व्यापारी बहुत देर हो गई, अब हम चलता कि अपने महल के। लेकिन राजकुमार कहले बा, हे रानी, अरे नजर उठा के चारों तरफ देखा तो और सिंगल दीप नगरी पता नहीं कहाँ गई। कहीं ऐसे दिखाई देवे वाला नहीं बा, जहाज बहुत दूर निकल आइल बा। इतना बतिया जब रानी देखले बा, बड़े जोर से रिसियाइल। कभी धोखेबाज ये तरह से धोखा करके हमके कहाँ लेके जाता रे। लेकिन राजकुमार लगने बताए अपन सारा कहानी बतावता ने महाराज। हरे अरे करनवाए रानी भाऊजी मरली हो में आना। हरे करनवाए रानी भाऊजी मरली हो में आना। आईली होता सामान। कितना विपतिया उठावाली के ताना विपतिया उठावाली तोहारे हो कारण। अगर बियाह करे के रहल तो फिर अपना जाल फैलौले के कार रहल है। राजकुमार कहता है, हे रानी, अगर अपना जाल न फैलौले होती तो हो सकल हमार काम न बनल होती। ऐसन जाना कैले हम होती पूरा होत ना यार माना।
ये तरह से राजकुमारी अपन सारा कहानी बता गई बा। राजकुमारी मजबूर हो गई अंत में, आखिर यहाँ से हम कहीं जा नहीं सकीला, आखिर तो हमके कहीं शादी करही के बा। राजकुमार अपन सारा बात बता देले बा कि हे राजकुमारी, अरे हम कोनो व्यापारी नहीं हुई, राजगढ़ के राजा का लड़का हुई और सिर्फ तुमसे ब्याह करे खातिर कसम खाए के चलल बाड़ी। अंत में रानी वह बाती के मंजूर कर ले बा और राजकुमार यहाँ से पहुंचल बाना सागर के पार अपने दोस्त के साथ में लहले बाना और जितना लोगन के जौन भी सामान रहल, अंगूठी भभूति खड़ाऊ और सबके वापिस करत और सब राजकुमारी के जहाँ जहाँ वचन दहले रहने सबके अपने साथ में लेके और अपने राजमहल में जाके पहुंचता है महाराज। अरे सब कसमनवा वापिस गई के सब दुल्हन अपनाई, सब दुल्हन अपनाई। दास महल सब गईला का इरादा होके मंजिल भेटाई, मरली में हनुमान के छोटी भौजा।